संजय भाई, क्यां की बाट देखै है रे? घाल माला, अपणा अपणी बहू नै तेरी नै। हाँ। ओए, सुण, के करण लाग रह्या है? माला घालूं बाबू। कोनी घालणी माला। के बात होगी जी? बात? तमने बेरा कोनी बात का, के बात होई थी अपणी? अक गाड्डी देंगे, कड़ै है गाड्डी? चौधरी साहब, गाड़ी देण का के मेरा ब्योंत सै? मतलब पहले लोन ले रखे हैं अर गरीब लुगाई सूं, बिना बाप की बेटी है, यो के करण लाग रहे? तो ब्याह तै पहले क्यों हाँ भरी थी अक हम तमने गाड़ी दे देंगे? छोरे का बेरा कितना खर्चा लगा रख्या सै, पढ़ाई लिखाई पर, यो पाला पोस्या सै, इतने साल का कर दिया। बाबू, घर का काम गाड़ी करेगी अक बहू करेगी? थारी सेवा गाड़ी करेगी अक बहू? बहू तो सरगा नै, तो गाड़ी की के चाहिए है तमने? भाई, दोनों चीज चाहिए, गाड़ी भी चाहिए और बहू भी चाहिए। गाड़ी तो आण जाण नै चाहिए और बहू घर नै काम करण नै। दूसरी जगह पाके नै। बाबू, मेरी बेइज्जती हो है, मेरी ससुराल सै या। अरे तो चुप बैठा रह, बेइज्जती हो सै तेरी, बड़ा देख्या इज्जतदार, अर तेरे बाप की बेइज्जती होण लाग रही। या कोई बेइज्जती कोन्या, या बड़ाई है तेरी, तेरी गाम में जाके इज्जत बणेगी। इला भाई, किम्मे भी कोई कोनी लिया छोरा का। हाँ, के इज्जत बणेगी? गाम में सारे कह राखी सै, हाँ, छोरा ब्याह में गाड़ी आओगी, सारे रिश्तेदारां ताईं कह राखी सै, मेरी के मुंह रह जाएगा रे? बाबू, जिसा तेरा मुंह रहेगा, उसा मेरा मुंह रहेगा। मेरा छोटा भाई सै और मैं राजी। तो चुप बैठा रह, नाड़े कान पे मारूंगा। बाबू, जो मैं कुछ हूँ, सुन। इज्जत तो आपकी जब बनेगी ना, जब सिर्फ बेटी लेके जाओगे। अगर किसी का दान दहेज लेके जाओगे तो फिर कोई इज्जत ना बननी। तो भाभी, बिना गाड़ी जाएंगे तो बेइज्जती हमारी। बाबू ठीक कहने लग रहा है। तो पैदल आए थे, गाड़ी में बैठ के आए होगे ना? तो किराए की दिवा दो। फिर कमाओ और ले आओ गाड़ी। अरे कोई किम्मे कह दो, मन्ने एक बात कह दी, गाड़ी सै चौधरण तो छोरा माला घालैगा, ना माला कोनी घालै, पहली बता दी सै। देखो जी, इब मेरा ब्योंत कोनी, मेरी पांच चार किस्त लोन की भरी जाएगी, फिर मैं किसे रिश्तेदार के नाम गाड़ी ले दूंगी जी। 2-4 महीने का टेम दे दो, पर मेरी बेटी ने। 2-4 मिनट का भी टेम कोनी, तेरे ब्योंत हो ना, उस दिन मन्ने फोन कर दियो और उस दिन ब्याह कर दूंगा। और चल रे, के बाट देखण लाग रह्या सै? छोड़ दे ना तू, अरे छोड़ दे ना। बेटी, यो के हो गया? तू तो न्यू कहवै थी। के सै? सुन। मेरा ससुरा दान दहेज के खिलाफ सै, मैं क्यूकर करूं, इस बेटी ने क्यां में बाड़ूं? मौसी, न रोण की कोई जरूरत कोन्या। तेल चढ़ोड़ी बेटी भी। मेरे दो देवर सैं, एक के तो गया है ना, छोटा देवर और भी है, इसके घाल देगी माला। किस तरह घाल देगी माला इसके? छोरा तो मेरा ही सै, घर नै कोनी बड़न दूंगा। बाबू। माला मेरी इजाजत बिना किस तरह घाल देगी? तेरे तै ऊपर होके घालेगी अर या इसे घर में ब्याही जाओगी, बता दी है। इस घर में ब्याही जा तो पाँ कोन टिकण दूं, पाँ काट लूंगा इसके भी और तेरे भी, इसके भी। बाबू, या ठीक करण लाग रही, यो काम हो जाएगा तो भी ठीक सै। तू तेरे छोरे नै और किते ब्याह लिए, जिस जगह तन्ने गाड़ी मिला उस जगह ब्याह लिए। अरे खूब ब्याह दूंगा, मेरे तो गेल गेल चक्कर काटैं सैं। यही काम लाख रुपए देण आले और गाड़ी देण आले। ठीक सै तो। छोरा, सोच समझ के माला घालिए। तो बाबू, सोचना के, नू बेइज्जती थोड़ी करया करां। बेइज्जती नहीं ना, तो तू मेरा बेटा नहीं, मैं तेरा बाप नहीं। ठीक सै। आज तो तू तेरे और मैं मेरे। ठीक सै बाबू, तू जा। हाँ, जाऊंगा। घर में जाके ये काम कर। घर नै लेना आइए ना, सारे जान तै मार दूंगा। तो एकला का घर थोड़ी बाबू तेरा वो। हाँ, अच्छा। ठीक सै। तन्ने बनाया था। तुम्हारा बड़ी बड़ी बात चौधरी। थम चलो आगा, गैल गैल बहू आओ। बाहर दे, मैं उड़ै सूं। कोई आके तो देखो। बेटी, एक बार फिर सोच ले, कदे तड़के फिर उड़ जाए। न्यू कह्या करैं, जिसने पल्ला पकड़ राख्या हो ना, ब्याह उस्से का गेल्या होया करै। अर जिस दिन ब्याह रात आवै है ना, उस दिन कोई कुछ ना कर सकता। अर के बेरा इसके करम में सोमू ए हो, संजय तो धक्का तो लगाया था गेल्या ए। सोमू, तू माला घाल, हमने स्वीकार सै कोनी, वा बता दियो हमने। बेटा, जो तम करोगे वो मन्ने मंजूर है, बस मेरी बेटी तेल चढ़ोड़ी मेरे घर नहीं रहनी चाहिए। ठीक सै मौसी, या ब्याह के जागी और उसे घर में जागी, पर दूल्हा बदली होगा और किमे कोनी। सोमू, खड़े हो। आ जाओ मौसी, इस वाला। माला घाल लो। हो गया, सो काम होना था। ठीक सै मौसी, रो ना। रो ना, फेरे की तैयारी करवा दो, जो गए सो जाण दो, कोई बड़ी बात कोनी। म्हारे बाबू की तरफ तै हाथ जोड़ के हम माफी मांगां थारे पे। ना बेटा, या तो किस्मत की बात है, जब सदा तै मेरे गेल न्यू हुआ तो आज के नया काम है। पर एक बात कहूँ हूँ, आगे कदे जिंदगी में मेरी बेटी ने दुख ना हो जा बस। ना, कोनी हो, कोई दुख ना हो, चिंता थम चिंता ना करो। अगर हमने इसते इतना ही बड़ा दुख देना होता, तो आज हम इसने उरे छोड़ जाते। फेर हम समझां हां ना, मैं भी तो किसी की बेटी हूँ, मैं ना समझती? ठीक सै बागड़ी, तू फेरे तैयारी करो, जाओ। चलो। चलो। चल बेटी। रोकिए भाई साहब एक बार। बाबू। हाँ। बाहर आ। के हो गया इबे? बात तो सुणे। अरे घर नै कोनी चाल लगा के? घर नै क्यूकर चाल है? क्यों? हैं? तू आदम बजा लिया उड़े तै, ना फेरे होए, ना बहू आई, घर नै क्यूकर चाल सके? तो बहू किस तरह लियावां? गाड़ी कही, अगले नाट गए, कोई मतलब होया? जब नाट तो गए, मेरी बात सुण, तो बाबू इब के करें कि बहू तो ल्याए कोन्या, घर में किस तरियां बड़ें? अरे तो फिर के हो गया, अपने घर नै तो कोनी जा सके, और भी घणे इलाज सैं। मेरी सुण, तेरी बुआ कै चल्या जा और 10-15 दिन रह उड़ै, इतने मैं तेरा और कोई जुगाड़ बिठा के तेरा ब्याह तावळा करवा दूंगा। बुआ कै जाण तै के अच्छे लागेंगे? ब्याह होया ना था, अर अगले महीने 20 दिन पाछे गाड़ी भी देण की कह थे बाबू, मान जाए तो ठीक हो जाए। अरे किसी आग दे थे, वा जबान पे कोनी। अरे मर्द माणस हो अर तो सौ बात थी, वा लुगाई सै, अरे लुगाई कदे जबान पे रही सै के? न्यू कहा करैं जिम्मे बाजे चलू हो सै, एक बार तेरे फेरे हो जा नै, वा पुत्रिया भी कोनी दे, गाड़ी तो परे रही। तो बाबू, बेइज्जती अपनी भी तो है, हैं? अरे किम्मे बेइज्जती कोनी, बेइज्जती तो उनकी सै, हैं? आगे भी आगे जो आप सोचेंगे, और तू चिंता ना करे, मैं जो करूँ ना, तेरे खातर बेटा, तेरे भला खातर करूँ सूं, और तेरी न्यू सै जिंदगी भर तन्नै आराम रहे, तन्नै दुख कोनी पाण दूं मैं। न्यू तो बाबू मन्नै तेरे पे पूरा भरोसा है, तू मेरे बारे में गलत तो गलती ते भी ना सोच सकता। अरे बस सही है, तू मेरे कानी रही जा, मैं जिस तरह कहूँ ना, उस तरह करी जा, बस तेरी मौज ए मौज रहेगी। ठीक सै बाबू, मन्नै तो मौज चाहिए और तू चाहिए। हाँ, एक काम कर, इब इस गाड़ी नै ना सीधे तेरी बुआ कै ले चालांगे, उड़ै कह भी आऊंगा मैं, तन्नै शर्म आवै तो। तो मेरा फूफा इसे दिमाग का है। अरे मैं समझा आऊंगा, कोई कोनी, तेरी बुआ जो कहेगी वो होगा। न्यू कहेगा, आदम आगे ब्याह नहीं करके ले, 20 बात कहनी पड़ेगी। अरे मैं आप बतला लूंगा, वो तो पागल सै, उसका दिमाग के कोनी, तू गाड़ी में बैठ। चल बाबू, तेरे होते मन्नै के चिंता। हाँ, चल सीधे तेरी बुआ कै चल लांगे। चल। भाई साहब, एक काम करो, उड़ै संदरवास ले चल लो गाड़ी नै। माँ। माए। माँ। माँ। ओए, खड़ा हो गए? घर नै आवांगे। घर नै? ए माँ। थारा घर कोनी, मेरा घर सै। बाबू, रुक जा। माँ। माँ, आरती का थाळ ल्याओ ना, आरता करवाओ। हाँ। क्यां का आरता? किसा आरता? जब तेरा बाप नाट गया, तो घर में लेण की जरूरत क्या थी? माँ, एक छोटी सी बात सोच के देखो। छोटी छाटी कोन्या, बहुत बड्डी है हमारे खातर। इस दिन खातर पाला पोसा था के यो? हैं? मैं नाट्या अर मेरे ऊपर होके नै आई नै ब्याह लिया, शर्म कोनी आई? बात मारे सै। बात सुन, बाबू तो है बूढ़ा, दिमाग चल रहा है, एक तो समझदार। ना, मैं 16 साल की हूँ, तेरा बाप बूढ़ा हो गया। हाँ, मेरे में दिमाग बड़ा काला है। हाँ, ये बाबू का दिमाग चल गया, ब्याह दिया था, सब किमे कर दिया, ये बाबू नै पागल बताओ सै। बाबू, हम पागल ना बतांदे, पर थमनै समझाण लाग रहे हैं, थम समझ जाओगे तो। अच्छा, तू मन्नै पागल ना बताते। तो? पागल बना रहे हैं। हाँ, पागल बना रहे सो, ठीक कह सै। पागल कोनी बना रहे हम? एक बात बताओ, एक माँ नै आपकी बेटी दे दे, इससे बड़ा दान हाँ, मन्नै ना चाहिए बेटी बेटी। खड़ी चोट जो तेरा बाप, हैं? खड़ी चोट गाड़ी कड़े तै देंगे वे? ना। खड़ी चोट क्यों आ रही थी? पहले नाट जा रे, मैं ब्याह करने की टाल करते यार, मेरे और किते ब्याह लियो और छोरे नै, और भी और किते ब्याहूंगा। बाबू, इस उम्र में इतनी अकड़ अच्छी ना होया करे जितनी अरे अकड़ कोनी, जबान की बात हो सै। माणस हो नै तो जीभ खेंचे तो लुगाई थी, और लुगाई का सै के भरोसा, इब्बे वो नाटगी, और उसकी के जबान सै, इब्बे नाटगी, तो आगे के हाल करेगी वा? फिर आपने के करा? आपने एक बेटी की बेइज्जती कर दी, उसकी माँ की बेइज्जती कर दी, उनके जितने रिश्तेदार आ रहे थे उनकी माटी कूट आए। इज्जत का झंडा कोनी बंधवा के आप, या पगड़ी बेशक बांध राखी हो, पर इसकी इतनी भी इज्जत कोनी राखी आपने, ना लिहाज शर्म राखी और ना राखी संजय ने। तू बताओगी के? तेरे बाप समान सै, अल्ला ना, पल्ला ना, घूंघट ना, गाती ना, बेशरम या बताओगी हमने। अरे बात सुणे, हमने कोनी बाड़नी भीतर, एक तलाक तै। माँ, या इसे घर में आई है, इसे घर में रहेगी। अरे ये बहू है इस घर की। अरे किस तरह रहेगी इस घर में? घर मेरे नाम सै। बाबू। तुम बड़ के जा। अरे एक बात और सुन ले, तन्ने रहना है ना, तो तू रह, ना तेरे धक्के मारूंगा। धक्के मार देसी 100 बार, कोई दिक्कत कोनी। हाँ। ठीक सै, दादा लाई मकान सै, सारे लेवांगे। दादा लाई मकान सै, मैंने तो मन बनाया था। अरे क्या हक मांगा है, तू टपा लिया। कोई इनका कोनी के घर में, ये कोनी आस के। तो तुम किसी बात करना है, मेरा हिस्सा दे दे। ये बाप की ना बात को कोनी मानना, के हक सै इनका? तुम्हारा हिस्सा दे दे बाबू। कितना जरा दे रखा है हिस्सा, हिस्सा उन्हें दिया करे जो बाप की मेर में हो और काम करे। आंगलियां बाप की मेर नहीं की जा करे। हाँ। सही बात हो ना, वो बालक मेर लेगा। नहीं तो मेरे को लगा तो नहीं। रहण दो भाभी, एक कोनी, चलो अपना। चलो, कित्ते जाओ, म्हारी ओर तै कुआं पड़ो, झेरे में लिकड़ो। बाबू, जावां, हमारा प्लाट जाओ, के खड़े देखो आड़े बाटे। तरार तो उतरेगा केड़े? आजा भाई। बाट देखण लाग रहे सै। बाबू, आंगलियां तै न्यू दूर ना होया करे। हमने कर दी है। तेरा, तामी बड़े ना अच्छे काम करे सै। न्यू कोनी, उड़ै मेरी बेइज्जती करवा ले। सही करया। और काम होना चाहिए। रे होणा चाहिए यार, औलाद है अपणे कानी बोलनो नहीं, तड़कै के टूक दे दे, के न्याल कर देंगे। अरे वो बेहूदी लुगाई डूबगी, हाँ भर कै नाटगी। क्यों? म्हारे छोरे न्यू हांडैं हैं, ओड ओड कर राखे हैं, पाल पोस राखे हैं, किमे तो सोचेगी, इतने तो ये पढ़ रहे सैं, घर उधार राख्या है। अरे वा तो डूब रही थी, यो डूब अपणा टिंगर गया, अर या बहू भी, अर यो दीपक भी। अरे उड़ै तै माला घलवा के लिया आयो, बहू नै लिया, मेरी के इज्जत रहेगी रे उड़ै? फेर आड़ै घर में राख ली, गए ना पत्ते काटते, हाँ। आई बेरा पट जागा, हल्दी नूण मिर्च के भा आया ये डाल के न्यूए जाया करै सैं। हाँ। अर सैनी, कदे गेल तै आ बड़े, ध्यान राखिए, पैर नहीं टेकण देणा इन ताईं। चिंता ना करे तू, हाँ। तेरे तै घणी स्याणी हूँ मैं। चल, आ जा, पड़ण दे कुएं में। बेबे, जै इतनी दिक्कत थी मेरे आण तै, तो थमनै यो ब्याह ना करणा था, जै घर क्यां नै एतराज था तो। हमनै तो बाण पड़ रही है सुणन की। क्यों, बचपन तै बाप गुजर गया था, जब सब न्यूए ताने मारा करते, कोई न्यू कह देता बिना बाप की औलाद है, बिगड़ेल पावेगी, तो मतलब कोई कुछ भी बोल जाया करता। तमन्ना, अरे कोई कुछ बोल दिया करता ना, वो टाइम जा लिया। एक तो ताने मारणा अलग बात होवै है अर बेइज्जती अलग बात होवै है। अगर आज हम तन्नै छोड़ आंदे ना, तो इसतै बड़ी बेइज्जती तेरे अर तेरी माँ के खातर कोई भी कोनी होती। फिर बेबे, इब कौन सी इज्जत हो रही है? इब भी बेइज्जती हुई है। तमन्ना, एक छोरी की के बेइज्जती और के इज्जत हो ना, या बात मैं बखूबी जाणू। अर बाबू नै जो कर दिया सो कर दिया, हम थोड़ी ना यो सब देख सकां थे। रिश्ता मन्नै करवाया था, जुबान मेरी थी, उसमें मौसी की कोई गलती कोनी थी। बाबू नै जो बात करी वो नहीं करनी चाहिए थी, तो बल्कि बड़प्पन दिखाणा चाहिए था उननै। या बात तो सही है, पर मेरी गैल थारे कितना की बेइज्जती होण लाग रही है, क्यूकर बेघर होगे थम, के करांगे आप ही? के करांगे के बावली, घर बसाओ अपणा, रहो सुथरी तरियां, जिंदगी जीणा सीखो, क्योंकि इब तै जो जी ली ना, वा जिंदगी ना थी। इब जो पड़ाव आगे आवैंगे ना, वे पार करणे पड़ेंगे। असल जिंदगी ब्याह के बाद शुरू होया करै, ठीक है? अर बाबू की बात नै दिल तै ना लगाइए, माँ बाप सैं, घणे दिन बालकां तै नाराज ना रह सकते वे। आप ले जांगे थमनै उरै तै आके ना। देखो कब आऊं अर कब ना। भड़क ना लेवै घणी, जा भीतर तेरी साड़ी धर दी मन्नै, वा पहर ले। ठीक सै, मैं आऊं तेरे खातर कुछ खाण का बणा के ल्याऊं। सूट पहर रही हो तू? ना, साड़ी ए पहर ले, न्यू एक आधी कोई लुगाई मुंह मां दिखाई करण आवैगी ना, तो आच्छा कोनी लागै। ठीक सै। वो देखा फोन आ जा ना, वो सही है, तेल भी ठीक सै, तो जाणा पड़ गया ना तो साइड दे चले जावांगे। के विचार है? विचार ठीक सै। एक एक दिन का 2 महीने हो गए। अरे तो 2 महीने हो गए स्याणी, न्यू के हथेली पै सिरसा मारी, उस मन्नै के दिखै कोनी, वा तैयारी करण लाग रहा था, मैं बेरा कोनी, उस बिचौलिया का कद फोन आ जा अर कद जाणा पड़ जा। उस छोरे का क्या हाल होगा, उस बारे में सोच। 2 महीने हो गए अपनी बुआ कै पड़े नै। स्याणी, तेरे तै घणी चिंता सै मन्नै, मन्नै बेरा 2 महीने हो गए उड़ै, अर मैं के घर नै बैठा सूं, आए पाछै पां में जूती कोनी घाली सै, कदे किते अर कदे किते अर कदे किते। तो या कद घालैगी जूती तेरे पां में? अरे मैं के करूं बता, मैं तो लाग ए रहा सूं। इब किसे का किमी आंट लाग जा सै, किसे का किमी आंट लाग के खड़ी हो जा सै। तू 1 मिनट रुक, मैं फोन करूं ना। वो भी न्यू कहता मैं फोन करूंगा, वो क्यां नै फोन करता, उन्नै के जरूरत है? रामफल की बहू आगे जिकरा करया था मन्नै। हाँ। वा बतावै थी। हाँ। अर फेर न्यू नाटगी, अक हमनै वो रिश्ता की बाबत हाँ, हाँ। जोड़ बखेड़े होए थे, उसका बेरा पट गया, नाटगी। अरे ये तो सै, ये तन्नै बेरा सै नै, अपणे घर आळे पोवैं सैं या बात, दूसरा कोई कोनी पोंदा, अक इनका छोरा का रिश्ता ही नहीं हो। अर अपणे घर आळे पोवैं सैं या बात, अक न्यू न्यू कहाणी होगी थी, अर सगाई आळे का तो तन्नै बेरा ए सै, छोटी सी बात कह दे, वो तो जिद्दे उखड़ के खड़्या हो ज्या सै। हाँ, तो बड़ा सहज बोल, गाल में खड़ी हाँ। के सहज बोलूं, टेंशन कर दी बिना काम, बीपी हो जा सै। रुक, उसका फोन आणा था, बोले मैं फोन करूंगा, मैं बाट देखूं था, उन्नै तो करया कोनी, मन्नै ए करण दे। जा तो सै घंटी। हेलो। हेलो। भाई साहब, राम राम। राम राम जी, राम राम। भाई साहब, आप न्यू कह थे आज, बोले आज ही और बात कर राखी सै, के रहा? हाँ, बात कर तो राखी है जी, बाकी मन्नै बाद में पता चल्या, आप तो फेरयां पर छोड़ के आ रहे हो लड़की नै। तो भाई साहब, वो तो आगल्यां की गलती थी, मेरी गलती थोड़ी थी। देखो जी, बिचौलिया काम इसा, मैं कल और बढ़िया घर में रिश्ता करवा दियो, तम उठै फेर छोड़ के आ जाओ। देखो जी, मैं अपनी बेइज्जती कोनी करवाऊं। भाई साहब, एक बात बताओ ना, आगले जबान पे कोनी, हैं, वो बढ़िया आदमी कोनी, उस घर में मैं ब्याह के क्या करूँ, तो सारी उम्र दुखी करां रे, मन्नै भी अर मेरे छोरे नै भी। नाना जी, कोई और टोह लियो जी, मन्नै माफ करियो, कोनी बणे बात। हेलो, हेलो, काट दिया भाई। के हो गया? कब है आण की? हम बा कैसा आण की, वा बात कैसे? न्यू कह सै तम इन छोरे नै उल्टे ल्याए, फेरे कोनी दुआ के ल्याए। बता, उननै कौण बता दे सै इन बिचौलियां नै भी? अच्छा, दुनिया बहुत दुरंगी है, मुंह पै किमे अर पाछे तै नौरंगी है। ठीक कह सै, मुंह पर तो मीठे मीठे बोलेंगे, तू क्यों चिंता करे सै? और पाछे तो सारे रंग दिखाई देंगे। हाँ, और मेरे या वाए बात बन गई जो रामफल की बहू नै कही थी। के कही थी? कहवै थी रे, अक तम तो पाछे नै न्यू कर का रहे हो, के रिश्ता बतावां तमनै। मैं न्यू कहूँ सूं, ये पड़ोसी भी पार कोनी पड़न दें, पर चिंता ना करे, छोरे नै तो मैं ब्याह के छोड़ूंगा। ब्याह के तो छोड़ेगा, उसनै उड़ै ल्याण का प्रोग्राम बणा ले किमे। अरे मैं करूँ सूं, एक दो जगह और बात चाल रही सै, फेर ल्याऊंगा। चाल, चिंता ना करे तू। चिंता तो सै, चिंता के झूठी सै। बीपी और करवा दी चाह की घूंट। बाबू धोरै फोन करणा ए पड़ेगा, न्यू के पार पड़ जाएगी। ठा ले बाबू, ठा ले। हेलो। हेलो। हाँ, संजय। बाबू। ठीक सै ना बेटा तू? कड़े का ठीक सूं, आड़ै खा रह्या माछरां नै, झुपड़ी में गेर रख्या हूँ। अरे माछरां नै वो धुम्मा धामा कर लिया कर ना, मच्छरदानी ओढ़ लिया करे। कड़े की मच्छरदानी ओढ़ लूं, घर में भी ना राखते मन्नै मैं। क्यों? अरे झुपड़ी में गेर रख्या हूँ, बिरान माटी हो रही मेरी। झुपड़ी में क्यांतर करना रहा करे? अगले राखें जब तो। अरे किमे बात भी हुई होगी। मन्नै कोनी बेरा बाबू, कै एक दिन और काटणे आड़ै, न्यू बता दे पैसे। पर कै दिन फिर झुपड़ी में क्यों घेर राख्या करना, क्यों कोनी रहण दे, वा बात को बताओ ना। मन्नै कोनी बेरा, अगले न्यू कह आड़ै रह ले भाई। आड़ै रह ले, किमे तो बात होएगी। अगले तै बूझ ले फोन करके। अरे फोन तो कर लूंगा, और तू रुक जा, इब्बे 5-10 दिन बात चाल रही सै। तो मन्नै आड़ै 1 घंटा काटणा भी मुश्किल हो रहा है। अरे बेटा, मजबूरी सै अपणी, तेरी भी मेरी भी। अरे मैं लाग रह्या सूं, मैं बस दिन रात एक कर राखी सै घर नै को रंदा नै। कै दिन हो गया बाबू तन्नै? अरे कै दिन हो गया के, वो न्यू सै, रे सुसरे बिचौलियां नै बेरा कोनी कौण बता दे सै। अक ये तो न्यू न्यू उड़ै ब्याह कोनी करके ल्याए, उन्नै छोड़ आए बहू नै। अर वो तन्नै बेरा सै, भैंस सुहाणिये का अर सगाई करणिये का मन इसा ए हो सै। इसा ए हो, आड़ै में मेरी बिरान माटी ना दिखती तन्नै। अरे बेटा कोई बात नहीं, तेरी बुआ सै के, ले मैं बात करवा मेरी। आड़ै कोई कोन्या। तो एक काम करे, मैं सांझ नै तेरी बुआ नै कह दूंगा, तेरे फूफा नै कह दूंगा। तू क्यों चिंता कर रह्या सै? तो चिंता तो हो रही है आड़ै, नहाण का ना, खाण का ना। अरे बेटा, मन्नै तेरे तै घणी चिंता सै। मैं के बता न्यू बैठा सूं के, मन्नै दिन रात एक कर राखी सै, अर मन्नै नींद कोनी आंदी रात नू। तू इसी बात करण लाग रह्या सै। ठीक सै बाबू, तकाजा करिए। हाँ, तकाजा, चिंता ना करे, आराम तै रहिए, अर किसे नै उल्टा सुल्टा ना बोलिए, कदे बिगाड़ के आ खड़्या हो घर नै। ठीक सै। हाँ, कोई बात कोनी बेटा, न्यू कहा करें सैं, कोई बात कोनी, जो देर तै फल मिले ना, उसका सुख भी मिल्या करे सै। ठीक है। हाँ, कोई बात कोनी, कष्ट होके ना सुख मिल्या करे। अच्छा। हाँ, और किमे बात हो तो फोन कर लिया कर मन्नै। अच्छी बात। हाँ, अच्छा कोनी, न्यू मर्या मर्या ना बोल रहा, दाम सुथरी डाल रहा। ब्याह तो हो जाएगा ना मेरा? अरे ब्याह, ब्याह मैं तेरे दो करवा दूं, तू एक की कह सै? के करवा दे बाबू, मन्नै घर में बुला ले साइड देसी। अरे बुला लूंगा, डटे भी गा किमे 2-4 दिन है, तेरा जम्मा ए तावळ लाग रही सै। अच्छी बात। मेरा टेंशन हो रही सै, बीपी होण नै हो रहा सै। अच्छा, ठीक है तो। हाँ, ठीक सै, हरदम रहिए सुथरी ढाळ, कदे उलाहणा लिया हुआ है। कोनी लाऊं, राम राम। हाँ, राम राम। बाबू भी के करे, लाग तो रहा है, पर आड़ै भी तो बिरान माटी हो रही मेरी। किस तै बताऊं, बाबू तै तो बता सकूं हूँ, इस तै बता दी। देखो, काढ़ेगा के मन्नै के मैं राह घाट। चल संजय, लौट जा भाई भीतर, और के लिहाज सै। चाय बन गई बेबे? हाँ, बन गई। ले, ट्रे लेके दूँ के? मैं न्यू कहूँ। हाँ। माँ बाबू नै दे आऊँ के चाय? बेबे। कब तक बनाओगी भी? न्यू तो देख उम्र हो रही है, काम करना पड़े है, अच्छी बात कोनी अभी। फिर उनका स्वभाव मन्नै घणा बढ़िया ना लगता। स्वभाव तो अच्छा कोनी, पर न्यू भी ठीक ना लागे अक बूढ़ा बूढ़ी बुढ़ापा में काम करे, दो दो बहू होंदी आणी। बात तो तेरी ठीक सै बेबे, रिस्क पे ही बात सै। देख, अगर तू रिस्क लेणा चाहो तो बेशक ले जा, कोई बात कोनी। तो कोई बात ना, मैं दे ही आऊँ। ठीक सै, जा दे आ तू, जा। मैं इतने तेरी गरम कर दूँ, हाँ? ठीक। राम जी नै भी आंधी चला के तोड़ कर राख्या, सारे साथी उताड़े बगड़ में पड़ेंगे। पायां के लाग लाग के, लाग लाग के सारा भीतर तै गंदा कर दिया। हेमलता। हाँ बेबे। मेरे देवर बाहर बैठे हैं, बेबे आ जाइए। आए। तेरा देवर तो बाहर बैठा है, उड़ै तै आ जाएंगी। हाँ। पर इस देवर के बारे में भी तो सोच ले, हैं? बेबे, एक बात बता, जब थम बड़्यां नै छोड़ छोड़ के छोटे छोटे का ब्याह करोगे, तो फेर रिश्ता कौन करवागा? न्यू सोचेगा जन तो भाई इसमें बड़ा छोड़ के छोटा का कर दिया, किमे ना किमे टूक है इसमें। आए, टूक के होती है, उसकी बात बन गई तो उसने ब्याह ल्याए, इसकी बन जाएगी तो इसने ब्याह देंगे। इस बात का तन्ने बेरा है, दुनिया नै थोड़ी बेरा के गाम आळां नै बेरा है, किसे नै कोनी बेरा, सब तो बात बणावेंगे। ये दुनिया तो न्यू कह्या करै, दुनिया की बातां पर ना जा, उन्नै समझा ना जी। माँ, चाय। ना पीनी ना तन्नै मैं, मन्नै कोन्या चाहिए तेरे हाथ का, हैं? ले लो ना माँ, क्यों उन्हीं बातां पर टिक रहे हो आप? ला, ले लिया। ईब के करना है? हाँ ए बेबे, एक बात बता, तू घर नै आई ओड़िया की तो कुत्त्यां बरगी इज्जत करै, और जिसका ना हो रहा तू उसके आड़े खा के इसका ब्याह करवा दे, इनकी कदर तो कर ले। बिना लाग लपेट आ रही है या ऊँ आ रही है, ल्याए कोन्या थी। और ऊँ आली की या इज्जत होया करै। ब्याही तो छोरे के आ रही, चाहे ठाडा में दाव आ रही है, चाहे किसे ढाळ आ रही, वो लेके आया जब यो घर नै आई। तेरे घर की तो बहू ए बन गई। ना, मैं मानती ए कोनी ऐसी बहू नै। तो माँ, सारी रीति रिवाजां तै आ रही हूँ मैं, फेरे लेके आ रही हूँ, न्यू ही कोनी आ रही। फेर हम बुलावां हां तन्नै, रह अपने घर में, अड़ै इसी तिसी कराण आया करै। ना पीवां हम तो तेरे हाथ का, इस ढाळ की किमे घोळ के प्या देगी, जिब के कर लेंगे सविता? इतना बुरा क्यों सोचो हो? जिसा आप सोचो उसे सा कोनी। सुन बेटा सुन, एक बात बता, न्यू बता, जब तेरा बेटा गया होगा जब ए आई होगी? न्यू कोनी आई। जब तू घर नै आई की इज्जत कोनी करै, म्हारे बरग्यां के आड़े खा के बीच आळा का ब्याह करवा दे, क्यूकर करवा दे बेबे? हैं? तू 11 लाख स्कॉर्पियो, अगर या चीज ले आती तो तू इसनै हाथां पर राखती। ए बेबे, ये दो जोड़े हाथ सविता, म्हारे घर के मामले में इतना बोलण की तेरे तै किसे नै ना कही। ठीक सै, तेरा देवर बाहर बैठा है, हम आ जाएंगे, चल। ठीक सै, तो फिर ब्याह लिए तू अपना उस बीच आळा नै। हाँ, ब्याह लूंगी। तेरी मन की मन में रहवै, या आई ओड़िया की तो कदर करै कोनी। तेरे भरोसे थोड़ी ना जाम राखे हैं, बाळक सैं तो के जेठ के भरोसे हैं। माँ, गुस्सा नाराजगी तो न्यूए चालता रहै। आप कहो तो रोटी ल्या दूँ? चाह तो पी ली होगी मन्नै, रोटियां की कसर रह रही है, ले रोटी भी ल्या के दिखा दे। यो तो आड़ै ही फुट्या है, वा डोली तो परे नै जाएगी। हमनै जरूरत कोन्या जब, क्यों पाछै लाग रही है तू? माँ, जितनी तावली समझोगे ना, उतनी ही तावली सारी चीज सही हो जाएंगी। एक बार आप अपनी बहू समझ के तो देखो मन्नै। मैं छेह करी हूँ, मन्नै फालतू ना समझावै, अपने काम तै काम राख्या कर, उरे नै मत ना आया कर, ठीक सै? पैर के ये लंगड़े 100-100 रुपया की, अर या हमनै न्यू बतावैगी अक के सही अर के गलत सै। नंगी बुच्ची सब तै ऊंची। हरामजादी। अरे संजय, या खरा माटी रे। दीपक है। तू आड़ै छान में पड़्या। तू क्यूकर आ गया? आजा आड़ै। आ जा के? सांग के बणा राख्या सै? अर ये नी प्लेटां में रोटी खा दे रे। तू बैठ जा, बताऊंगा सारी बात। बैठ यार, भी गा। बैठण की कोई हालत तो कोन्या। भाई। के सांग बणा राख्या यो? ओ ब्याह छोड़ के जिस दिन का मैं आड़ै आ रहा हूँ, उस दिन की खराब माटी शुरू हो रही है। अरे बाबू नै तो कह दी, अक बुआ के चल्या जा, बुआ नै इसा काम करया, इस झुपड़ी में घेर रख्या हूँ भाई। आड़ै अपनी आप पोऊं हूँ रोटी, काची पाकी, मन्नै पोणी भी ना आंती। के बात, रोटी भी कोनी देखे जा? कोन्या देखे जानते, न्यू कहा भाई, उड़ै बणा ले नै, क्यों दुखी करै है? दिखा था वो ढंग, टाबर आ रहे हैं घर, हाँ, बहू सै, वो क्यां का काम करै थी? के बताऊं दीपक भाई, न्यू असली बिरान माटी हो रही है। अरे 3 दिन तो नहाए हो गए मन्नै। भाई, ये तो बाबू के कारण हो रहा है। उस दिन बाबू नै समझाऊं था, माँ नै समझाऊं था, पर किसे नै ना सुणी मेरी। तै भी बाबू के गैल हो रहा था उस टाइम पे तो। हाँ, तो के करूं भाई, उस टाइम पे तो मैं भी न्यू चाहूं था, अक मन्नै भी एक बढ़िया गाड़ी मिले। गाड़ी, स्कॉर्पियो चाहिए थी, 21 लाख रुपये चाहिए थे। अरे एक बात बता, सोमू तो सुख पा गया अर तै दुख पा गया, क्यों भाई? ओ भाई, मन्नै कुछ कोनी चाहिए इब, तू ना मन्नै आड़ै तै ले चाल, मन्नै उस घर में बाड़ दे बस एक बार ले जाके, मैं नी गाड़ी का नाम भी लूंगा। मैं तो घरां बाड़ दूंगा, फिर घरां बड़ेगा क्यूकर? ब्याह होया बिना घरां भी ना बड़ सकता। न्यू कह्या करै, सेहरा जिब सिर पर टिक जाए ना, तो बहू नै लेके घर ना बड़्या करै। भाई, इस बात खातर तो आड़ै झोपड़ी में पड़्या हूँ, और कितने दिन और रहूं, न्यू बता दो ना। इब ब्याह यार, बाबू तो कह है बोले मैं करवा दूंगा, दो चार दिन की कह के देख, कितने दिन हो गए यार आड़ै। भाई, हैं? ब्याह के न्यू धरे हैं, हे मान ले तेरा करवा दियूं ब्याह किते, हैं? फिर तो कोई गरीब घर की आ जाएगी, फिर बाबू तन्ने घर कोन बड़न देगा, फिर के करेगा? ओ भाई, मैं बाबू तै अपने आप बात कर लूंगा, तू गरीब घर की ल्या दे, मन्ने किम्मे कोना चाहिए, तू बस आड़े तै ले चाल मन्ने। देख ले, कदे बात में मुकर जा। ना मुकरूं भाई, कति लोह की लकीर है रे। अरे मन्ने किम्मे कोना चाहिए, कम तै कम घरां सुख की दो रोटी तो मिलेंगी। ए, नहाऊं धोऊं तंगा टाइम पे, हैं? चप्पल पहर अर चाल मेरे गेल्या। इब्बे? हाँ, इब्बे चाल। अर फिर बहू बना, बहू तो। अरे बहू गेल्या लेके जाऊंगा तन्ने, पर और बात करांगे। चल, तो खड़े उरे तै। रिश्ता देख रख्या के फिर कोए मेरे खातर? इब्बे बहू ल्या दूं? तो हैं? फिर तेरे तो न्यू कहना तेरा, खड़ा हो ले, पर चाल मेरे गेल्या, करूंगा बात। हाँ, तो चाल, मैं आड़े कोन रहना तन्ने, ठीक है? हाँ, चाल, मैं तो तैयार हूँ भाई, मैं तो आड़े। हाँ जी। मच्छर भी इतने मोटे मोटे हो रहे हैं भाई, इसे लड़े हैं। भाई, बहू ने गेरेगा तो आराम तै चला ले। अरे रुक जा, आराम से चलाऊं, कोनी पड़े। अच्छा। अरे। उतरो। कौन है वा? बहू। किसकी बहू? मेरी। अरे न्यू बहू कद आया करे? क्यों माँ, कोनी आ सकती बहू? के बात, तुमने फैसला ले लिया के म्हारी नाक कटाने का? छोरे ने 6 महीने हो गए बाहर ना पड़ी, हैं? थमने तो दिखी कोन्या कि बहू आगी तो तन्ने नाक कटवाने की दिखण लागी। अरे। के? यही तो छोड़ रखा था तू। माँ, हाथ ना उठावे इसके। क्यां तै? क्यों? तेरा दर्द हो है। दर्द हो है मेरा। क्यों हो है? तन्ने इस चीज का बेरा भी सै, हैं? फालतू बात ना करे। न्यू बहू बहू ना आया करे म्हारे। आओ क्यों म्हारे तो आओगी तो बलसेरे आओगी। बलसेरे आई सै। ब्याह के लेके आया सै यो, ठीक सै? अर इस घर में रहेगा इब यो। अरे तुमने तीनों ने म्हारी नाक कटाण का ठेका ले लिया के? इस तै बढ़िया तो मैं तीन छोरी जाम दूं है और तीनों ने ब्याह ठा दूं है। जय राम जी की, गंगा नहाई हो जाए। ना, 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 माँ, तीन छोरी हो जा अर वो ब्याही कोनी जा रे। क्यों? वो 21 लाख रुपये मांगा रे, एक एक गाड़ी भी मांगा रे, सारी चीज तेरे पे दी कोन जा रे। वो भी तीनों घरां बैठी पावां रे, के तो किने किते उन्हें भाजना पड़ा रे। फालतू जबान ना काढ़े, ठीक है? माँ, मेरी सारे तेरे बोए कर्म हैं ये। मैं के जानती कोन्या? मेरे बोए कर्म कोन्या, मेरे बाप के बोए कर्म सै ये, ठीक सै? उसने खरामाटी करी इस छोरे की उस टाइम पे, यो रोण लाग रहा था, उड़े बुआ के जाके कड़े पड़्या था, बेरा तन्ने यो? कोनी बेरा। झोपड़ी में था। इन्हें कोई मतलब कोनी भाई, तू किते पड़े के ना पड़े। अरे भाई ने सही करा, माँ। सुन। आ जाओ जी। आड़े खड़े हो। अरता काम कोने, मन्ने ना करना अरता परता। ना करे ने, तो बहू सै, इसकी भाभी कर लेगी अपना। आ जाओ। हाँ। हाँ, करवा लियो। सुना है के? एक एक और लियाओ फिर। फिर आ जाओ फिर तो। एक एक तै के बात बना है, तीनों जने एक एक और लियाओ। लियावांगे, कर दो लियावांगे। म्हारा हत्या। देखी जाएगी जो बनेगी। भाई रोया। हे भगवान, आ तो गई छोरियां के, पर खाली हाथ आणा पड़्या। कोई बात ना, ले, राही में कोए दुकान दुकान थी ना, पीसे दे दूंगी। कदे इसकी सासू लेण आ जा बुलाणा। देखो, कोई दुकान रेहड़ी राड़ी आला भी कोनी, किसा व्यवहार करेगी इसकी सासू, बेरा नहीं। तमन्ना। हाँ, राम राम। राम राम। अरे वा करे अर्जु। बेबे। अरे, राम राम मौसी। राम राम, राम राम। ठीक सो? ए, मैं तो ठीक सूं बेबे। पैदल पैदल आई यार। फोन कर देते ना, भेज देते हम उन्हें, कोई सा भी चला जाता लेण। सरप्राइज दे दिया माँ ने ए तो। बेटी, वो अपना कोनी वो गाम में टेंट आला छोरा, वो किते टेंट का सामान ल्याया था और मैं उसमें बैठ के आ गई। मैं तो खाली हाथ आई सूं, राही में किमे फल फ्रूट की दुकान भी ना आई। कोई बात ना। के तो जरूरी फल फ्रूट, तो भी खांदे रहो। हाँ। थम बताओ, ठीक सो ना? हाँ, हम ठीक सां। अच्छा, न्यू बताओ, थारी सासू का के हाल है? थारे तै ठीक सर बात करे है कि ना करे? मन्ने तो राही में किमे और ए बात सुनी थी। सुधरना तो के था, बस वो न्यू मैटर सा चाल रहा, कोनी सी राजी होके ना बोलती, आणा जाणा भी कोनी करती इतना खास। हाँ। हो जाएगा धीरे धीरे माँ, सारी चीज सही हो जाएगी। वो टेंट आला मन्ने तो और किमे बतावै था, न्यू कह था, अक दहेज में 12 लाख रुपये मांगे थे ना, उस छोरे ने उरे तै बिना ब्याहे लेगे थे, वो मोल की बहू ल्याए है उस खातर। मोल की? हाँ, थमने ना बेरा? ना। म्हारे तै कोन्या बतावै था, हमने तो घर में ना बड़न देंदी माँ। के बेरा, हम तो न्यू जिक्रा सुना, देख मन्ने ओड़ै बैठी नै बेरा, अर थमने बेरा ही कोनी। मौसी, तमन्ना में तो कोई कमी भी ना थी, जो उन्ने या ठुकरा के मोल की बहू ल्याए हैं। या कमी थोड़ी है कि मेरे धोरै 12 लाख देण नै ना थी बेटी, वो तो भला हो, तन्ने मेरी इज्जत राख दी। अरे मैं तो खुश हूँ माँ, क्यां चीज की कोई कमी कोन्या। हे, जिसकै देवी जैसी भाण गेल खड़ी हो, वा खुश ए रहा करे, चिंता ना करे। पर एक बात तो सै बेबे, इब लग तो के बेरा मैं तेरी सासू तै मिलण जाऊंगा कि ना जाऊंगा, पर इब मैं जाऊंगा जरूर। उसका माँ, रहण दे ना, बिना बात नै माँ जना जाण दे। ना बेबे, जरूरी है जाणा। मोल आली बहू का मुंह जरूर देख के आऊंगी। अर किसी की सोणी ल्याए सै, अर कितना का दहेज ल्याए हैं। थम जाओ, हम ना रोकां, हमने भी तो बेरा लागै। इतनी महंगी बहू, मोल की, किसी की आई है, कितनी सुथरी आई है, के रूप जड़ रहा है इसा। ये चीज ना बेबे, नू भी पूछ के आइए माँ, अक ल्याई के के है दहेज में, गाड़ी, घोड़ा, टूम, ठीकरी। ए बेटी, चिंता ना करे, मेरे भी भीतर में कई दिन का संदूक भरया सै बात्यां का, वा सारी बात पूछ के आऊंगी। मैं चाय बना दूं, चाय पी के चले जाइयो। ना, चाय पाछे ही पीऊंगी। इब तो एक बार तेरी सासू तै ही मिल आऊं। तम इतने चाय बना लियो, मैं या गई री, या आई। हाँ, ठीक सै, जाओ, मैं चढ़ाऊं, हाँ? हाँ, और डरो ना, माड़ी कोनी थारी माँ, कदी ना सोचो उसतै डर के आ जाएगी। ठीक सै। बेबे। खा ले, भर ले अपना जेब। अरे, के हो गया? तेरा भर जा तो क्यूकर? अरे, वा ताई आई थी, वा प्रसाद देगी। तो और खा ले बैठे बैठे, और के करां? प्रसाद खागा, इब तो घरां खा है। तो और फिर मंदिरां में बैठ्या करांगे दोनों जणे। अरे। बारणा कटोरा लेकर, कोई 5 रुपये घालैगा, कोई प्रसाद घाल, मन्ने ना जरूरत है। किसी बात खा ले तू। अरे, भगवान का प्रसाद सै, नाट्या नहीं करें। वो प्रसाद लिया है तेरा छोरा, कटवा दी नाक, के बन गया इब? म्हारे तो ऊपर तै होके लिया कने। तो प्रसाद लिया, नाक कटवा दी ऊपर को होके ने। अरे सीधी सीधी बात बता न, गोल जलेबी ढाल घुमाण लाग रही बात, तन्ने बात के सै? संजय लिया है बहू। बहू? हाँ। बहू कड़े तै लिया आया? लत्यां में तै क्यों लिकड़ै है, लिया यार, भीतर भी बाड़ ली। अरे तो नू के बहू धरी सै बाजार में, गया अर लिया आया। अगला के बेरा इनकी ले आया हो। मोल की? मन्ने तो इब के बेरा क्यां की ले आया, क्यां की ना। तो तन्ने इतना भी बेरा सै, लिया सै तो तन्ने भी बेरा होगा, कड़े तै लिया है। बटगर है, ओ बटगर है, वो साथ दे रहा है इब। दीपक है? हाँ। वो करता हांडै है ये पचोले। ये टिंगर जीण कोन दे, ये सारा समाज में, गांव में नाक कटवा छोड़े। तड़कै लोग के कहेंगे, अक मोल की लिया सै। तो एक बात बता, अरे हम धन मांगां हां, चलो भाई हमने धन मांग लिया, किस ताईं मांगां हां, इन्न ताईं मांगां हां, गाड़ी ल्यावेगी, आप बैठेगी, घर का और सामान ल्यावेगी, आप बरतेगी। अरे कम तै कम म्हारी तो इच्छा पूरी करे दे। अरे तो इनकै समझ में तो कोनी आ रही या बात है, आगा भी किस खातर करण लाग रहे सां? गधा का आंख में घी घालै ना, तो उनको मेरी फोड़ सै। मैं इनको सूं। इसका धक्के क्यों मारे ने सुसरे का? और वो शायद छोटणिया हो गया, वो भी लिया। छोटणिया तो न्यू बोल्या, बोला ना माँ। अच्छा। आज जी का बोला था उसने। हाँ जी, ना कदे तेरी बटेऊ नहीं लाग सै या। हाँ, आ जाओ जी अंदर। आ जाओ जी अंदर। मैं किस किस लात मारूं? मेरे तो पोरस थक गए, ठीक है। तन्ने तक मैं अपनी हत्या करवाई कोन्या, तन्ने तक किते रिश्ता कोई घरां घाल्या कोन्या। तन्ने के बेरा, दो जगह और बात कर रखी, 5-7 दिन में के बेरा बात बने जा रे। बातां तै पेट नहीं भरया करता, हाँ। बातां पे अमल करया करे, ठीक है। ना तो तन्ने अमल करया, ना तन्ने छोरे की बात बनवाई। अरे। ये भुगत ले, ये तीन तीन होगी एक सी। अरे मैं मेरा कर्म तो करण लाग रहा सूं, हांडा फिरी करण लाग रहा सूं, देखा भाली करण लाग रहा सूं। इब नू तो सै कोनी, अक भाई हथेली पे धरी सै बहू, और ले आऊंगा जाके। एक माड़ा सहज बोल्या कर। सहज बोल्या कर। सुणा साची बात इसी बता दियो, सहज बोलने जो का छोड़ जाए कोनी। बता दियो कि मैं घड़ी का बताऊं सूं, जो होई सै वा बताई है, लाग रहा बकवाद करने। तो बकवाद के करेगी? बता, इब को जिए न को मरे, तड़कै लोग के कहेंगे? लोग तो बेरा ना के के कहेंगे, सारी सुननी पड़ेगी। सुननी पड़ेगी। खोल कर, कान खोल कर ना। अरे मैं न घुसूं, को तेरा कसूर न को मेरा, या औलाद दे काम की कोनी, अपना ही खोटा सिक्का सै। जब तक फोड़े गए थाली, आज भी छोरा होया सै, आज भी छोरा होया सै, आज भी छोरा होया सै। ये छोरयां ने एक बार भी ना सोची, अक मेरी माँ का के होगा। तन्ने स्याणी ये तीन टिंगर सैं, मैं तीनों तीन ढाल के, कोई से कर्म का कोनी, मैं कुछ निखत। मेरी गलती कोन्या, आड़ै भी तेरी ये गलती है। हाँ, सारी मेरी ये गलती सै। अरे मैं सोचूं इनका भला हो जा, हैं, और जो भला करेगा उसने गलती मिले ही मिले। इब भलाई के बारे में छोड़, इब नू देख, अब करणा के है। करणा के सै, मेरा तो दिमाग काम कोन कर रहा था, इसे समाचार ल्याओ सै, अर इसी बात बताई सै। तो फिर घर नै छोड़ के चल्या जा। ना समाचारां की जरूरत है। ये ढूंढ में रहेगा तो समाचार भी सुनने पड़ेंगे। समाचार के भी ना, काढ दिया तो खराब माटी, राख लिया तो खराब माटी, किसे दीन के कोन रहे। कि तू बताओ ना, तेरे के समझ में आओ सै? मेरा तो दिमाग तो काम ना कर रहा है, लिख गया। अर मेरा नू का नू ठीक सै, मेरा तेरे तै घणा हाल रहा सै, मेरी जिम्मेवारी ज्यादा है तेरे तै। तू तो घर में बैठी रह सै, मन्ने तो पंचायत में जाणा पड़े, माणसां में बैठणा पड़े सै, रिश्तेदारियां में जाणा पड़े सै। मैं क्या जवाब दूंगा किसे नै? सोचांगे कि आए, ए महारानी, ये घर में तो बड़गी, कम तै कम उठ तो टेम तो ले, हैं? किमे चाह पाणी किमे तो बणा के दे दे, जब बड़ गई तो। माँ, ना तो मैं चाह पींदी अर ना मन्ने बनाणी आती। अगर थमने पीणी है ना चाह, तो खुद बना लो जाके। यो के मतलब होया? यो ए मतलब है, जब मैं चाह पीती ए कोना तो मैं क्यों बनाऊंगी? जिसने पीणी है वो बना के पी ल्यो। तो अपने ताईं ना बणा, म्हारे खातर तो बणावेगी, इस घर में रहवां हां हम। तो मन्ने ठेका ठा राख्या के थारा काम का? काम करना है ना तो जाके कर ले, जुबान लड़ाण की जरूरत ना है मेरे गेल्यां। आई बात समझ में? ना लड़ावे ना, जिन पायां तै आई है ना, उन पायां तै उल्टी भी भेज दूंगी, समझ गई ना? सात फेरे लेके फेर आ रही हूँ इस घर में, भाज के कोना बड़ रही। कदी तू नू सोचती हो कि भाज के बड़ रही है। हाँ, मैं सात फेरे आली आई देखूँ हूँ। मेरे तेरे तै पहले दो और आ रही हैं, कोई नई नवेली ना आई तू, कदी न्यू सोचती हो। ए माँ, सवेरे सवेरे दिमाग खराब ना करे, ठीक है? आराम कर ले और आराम करण दे। खामखा नींद की इसी तिसी करके धर दी। 10 बजे उठा करूँ मैं। तू 10 बजे ना उठे, तू भाज के 5 बजे उठेगी। आज तो चल तेरी माफ सै, तड़के देख ल्यूंगी। यो तो बहम है तेरा 5 बजे आला तो, मरी भी ना उठूं मैं। के लगा रही तू मन्ने? आगी तड़के पहली उठ के ना। हलवा तो बणा लिया तन्ने, अर देण भी चाल पड़ी, पर बेरा ना माँ इन्ने लेवेगी कि ना, कदे फेर तेरी बेइज्जती कर दे नुए। माँ! हाँ? माँ तो कोनी। यो हलवा बनाया था, मखा माँ ने दे आऊं, गरम गरम है एकदम। ले मेरे ते दे दे, माँ बाहर जा रही है। या वाए है ना, इसके गेल्यां थारा ब्याह होने वाला था। हाँ, वाए है। तो इसके गेल्यां ब्याह कर लेते फिर, मैं क्यों बिठाई अड़ै ल्याके रै? जरूरी थी के? जात खराब हो रही है आदमी की, शर्म तार के धर राखी है ना। के बात होगी बेबे? बात किमे ना होनी बेबे, तन्ने भी सारी बातां का बेरा है, इसने भी बेरा है। मन्ने के बेरा? फिर वाए बात, आदमी की तो कुत्ता आली जात होवे ना, तेरी जात तो जांदी कोना। स्याणी, इसा किमे कोना, तू गलत सोचण लाग रही है। अच्छा, इसमें गलत भी मैं सोचण लाग रही हूँ। हलवा तेरे खातर लेके आई या माँ खातर कोन लेके आई? इसका मतलब तो थम रोज ये बात करते होगे। बेबे, अपनी जबान पर लगाम दे, तमीज तै बोल थोड़ा, ठीक है? रिश्ते नाते के होया करे, मन्ने अच्छी ढाल बेरा है, क्यूकर निभाया करे, यो भी बेरा है। मन्ने तमीज? तो तू न्यू बोलेगी, तेरी कौन सुनेगा? मैं अपना आदमी तै बात करण लाग रही, तू बीच में क्यों बोले है? तू आदमी तै बात कर सौ बर, मेरे लेके चाहे मार कूट, पर मन्ने बीच में नहीं घसीटेगी। तो के लेके आई? तू ले जा अपना हलवा, पकड़। इस हलवा की जरूरत ना है, बनाना हो मन्ने बना सकूं हूं मैं। पर मैं तो माँ के खातर लेके आई थी। तो माँ तै दे ना, फिर इसते क्यों देने लग रही तू? पर शौक हो रहा ना तेरा घणा बात करने का, मुंह लगाने का। आके माँ ने ही बोली थी, ये बोले कोन्या माँ आड़े, मखा ठीक सै, माँ ने दे दी, इतनी बात हुई थी। घर में बड़न का किमे ना किमे। तेरा दिमाग सटक रहा है के? दिमाग तो तेरा सटक रहा है, मेरा कोन सटक रहा। उल्टा चोर कोतवाल ने डांटे, बस यो ही आवे तने। यही तो बात है, गुस्सा उठा इबे, साचली मारी जब। सच्ची बात हो जब बे तो, झूठी बातां पे गुस्सा आया करे, साचलियां पे कोनी आया करे, साचलियां पे तो गर्दन झुक्या करे। बेशरम आदमी कै शर्म कोना होती, वो ना ठा के ही चलेगा जब ऐसा गलती में हो। जै मैं गलती में होती ना और जै बेशरमी होती तो तू कोनी आती। हाँ, गलती तो यही होगी ना, मैं आगी बे, तन्ने रहना था ना अड़े, दोनों घरां में तू ही रह जा, मैं इब चली जाऊंगी, इतना शौक हो रहा था तन्ने। ए बेहुदा, क्यों खराब हो रहा है? कम से कम इब तो समझा ले इसने। समझा लूंगा। खड़ा खड़ा पानी में आग ना लगावे। जब बोलने के टाइम पे, उस टाइम पे भी ना बोले, आज भी कोनी बोल रहा, तेरी नुए बिरान माटी होवेगी। इसा किमे कोन था, तू तेरी वजह तै बोल के गई है वा। जरूरी था के तन्ने इसके सिर पर चढ़ना? किमे कह थोड़ी ना थी या तन्ने। वा तो कति शरीफ लुगाई थी, किमे ना कहवै थी, मेरे सींग जाम रहे हैं, मैं कहन लाग रही हूँ। लुगाई ने समझना चाहिए माड़ा मोटा, तेरी तो सुई लाल में रहे हमेशा, कोई बात थोड़ी ना है या। सही बात पर लाल रहवै सुई, गलत बात पर कोन्या। जा, कर ले तेरा काम। बोल के जवाब देने थे, तेरा आगे मुंह पर बोल के गई है वा। नी उसकी हिम्मत के वा बोल जा मेरे तै। बेशरम हो जाऊं के मैं भी? बेशरम तो आज तै पहले हो लिया था, शर्म सै भी कित रै? बोलै भी है यो। सारी इसी तिसी बाबू की हो रही है। जब उस दिन ना ये 21 लाख मांगा है ना, तो मन्नै न्यू सुणनी ना पड़े। अरे बेरा ना कित चाल के जा रहा है। क्यों गे? किमे ना माँ। किमे तो होया है, क्यां तै रोवै है? हलवा बनाया था, मैं सोची थोड़ा माँ तै दे आऊं, बस आप तै यो ही देण आई थी। उसने जो मेरे तै उल्टी सीधी बात बोली है, कैरेक्टरलेस होण का सर्टिफिकेट दिया है, वो मेरे बर्दाश्त कोनी हो रहा। आपनै भी बेरा है माँ, जो कुछ हुए, जो हालात बन रहे हैं, पर मन्नै कदे उल्टे काम करण की या उल्टा सोचण की कदे ना सोची। चल ठीक सै, रो ना, ले यो हलवा मन्नै दे। अर चल तू, जा। आज तो माँ नै अपणा आप ही हलवा ले लिया। अर मेरी बात सुणी भी अर यकीन भी करया। मेरे ध्यान तै सारी चीज सही होण आली है। भगवान सुणन लाग गया थोड़ी थोड़ी। आए, के आ रहा तेरे पायां तळै? किमे भी ना, देख। ना, किमे तो आ रहा है। वो बहू तै क्यां तै उल्टी सुल्टी बोली है तू? मैंने क्या बोल दिया? कौन सी बहू? कौन सी बहू? तन्नै कोन्या बेरा कौन सी बहू? हैं? तन्नै मेरे ऊपर हाथ ठाया? क्यों? के सोच समझ के हाथ ठाया? जज की बेटी है। जज की ए बेटी हूँ मैं। के सोच रही है तू? के सोच रही है तू? दही का बड़ा में कपास ना खा देनी, पाड़ के सुखा दूंगी। वाह, या के गावा गाड़ी आला चाबी। चौधरण, गाड़ी आली चाबी आड़ै लाग गई। ये चिनार क्यों कराई बे? या है के वा स्कॉर्पियो ले आई वा बहू, जिसनै सासू ससुरा की इज्जत करण का ना बेरा, जिसनै अपणे माँ बाप पै हाथ ठाण का बेरा है, सामी जबान लड़ाण का बेरा है, दूसरे का कैरेक्टर पै उंगली ठाण का बेरा है। मेरी छोरी में ये संस्कार ना थे जो तम या मोल की ल्याए हो उसमें। तू के सोचै है, मन्नै बेरा ना पटेगा? अक मामे बुआ के भेज के छोरे नै मोल की बहू ल्या के नै our new पर्दे गेर द्यांगे। कड़ै गया तेरा ढिंढोरा वो? अब गाड़ी कोन दी क्यों ना? ऐसे दिया है। गाड़ी दे दी री, चाबी मारण ला रही मुंह पे। बढ़िया दे दी गाड़ी। चौधरण, यो तो डूब गया था, पर आप तो लुगाई थी, कदर करे मेरी बेटी की, के कमी थी? स्याणी, यो थप्पड़ तेरै कोन लाग्या, यो अपणा घमंड कै अर अपणा ढिंढोरे कै लाग्या सै। क्यों, आप नै कदे सोची ए कोनी अक नू भी बणैगी। अरे घर में स्याणे होके कितनी बड़ी गलती कर दी आप नै। फिर इसका क्या कसूर है? बरात तो उल्टी तू ल्याया था, मेरी छोरी तो ब्याही तेरे घर में आ री सै। तो हो गया सो हो गया, एक बात बता रे तू, तेरी इतनी हिम्मत है, तू मेरी माँ बाप ठावैगी, जी नै काट दूंगा। संजय, इन्नै जो करया है सही करया है। अर यो थप्पड़ के रात इसकी छोरी मार दे है ना, तो या नौबत ना आवै। यो थप्पड़ लागणा जरूरी था। ना जी ना। क्योंकि इंसान में घमंड हो जा ना, और औकात तै बाहर बात करण लाग जा, तो फिर उसनै ऊपरला सजा दिया करै। अर के बेरा भगवान नै या न्यू भेजी हो म्हारा कल्याण नै। हमनै ना बेरा था अक दूसरे की बेटियां नै दुखी करके ना हम सुख पावांगे कि दुख पावांगे। बाकी आज महसूस होया है, आज जब थप्पड़ लाग्या ना, जब न्यू महसूस होया है अक हम गलत थे। माँ, यो भूल का थप्पड़ उस दिन लागणा था जिस दिन बाबू इस ब्याह नै नाट्या था। अर इब यो ब्याह कर ल्याया, तब बिन खामने से गैली पड़ रही सै। बेटा, किसे का कसूर कोनी, कसूर सारा मेरा सै। मैं न्यू सोच्या करदा अक मेरे तीन तीन बेटे सैं, अर मैं मांगूंगा वो ही मिलेगा। जै एक बेटी, लेकिन मैं गलत था ना राम, तो हमनै न्यू बेरा पट जाए अक बेटी का दुख के हो है। कोई बात ना जी, वो दुख मन्नै देख लिया, थमनै नहीं देख्या तो। अर मैं और थम के न्यारे न्यारे हाँ, कुछ भी हो, फिर भी मेरे रिश्तेदार हो। अगर मेरी बेटियां तै कोई गलती होगी तो उनकी मैं हाथ जोड़ के माफी मांगू। तेरी बेटी मेरे धोरै रहेंगी, चिंता ना करै, अपनी बणा कर राखूंगी। पर गाड़ी देणा ना है जी मेरे। गाड़ी मैं ही दे दूंगी तमनै, मन्नै जरूरत कोनी किसे की गाड़ी नै रहण की, बस मन्नै मेरे बाळकां की जरूरत है। मेरे बालक सुख शांति तै रहेंगे ना, मेरे खातर वाए गाढ़ी है। बिल्कुल जी। अरे और शर्मिंदा ना करो, हम तो पहले ही शर्मिंदा सां। आए माँ, या बात तेरै आज समझ में आई, उस दिन समझ में आ जा यार, तो ये 3 के 13 थोड़ी हो यार। तो हमने भी तो स्टोरी समझाणी पड़े ना भाई। अच्छा। जब पहला ही मैं समझ जां तो आगे तो इनका कुण समझावे है? क्या बात है? हैं रोशनी? सही कहो। बता दे फिर इन्हें। देख लो, जो दहेज मांगे ना, उसका यो हाल होया करे। उम्र तै ढल जा छोरे, अर फिर मोल की बहू ल्याणी पड़े, अर मोल की कह तो सामी हो जा, अर नहीं सब किमे हूस बाहर गए। अरे, कह्या करें ना, अक बड्डा आदमी हो तो बड्डे बरगी बात करनी चाहिए। घर में इसे इसे जनावर कई हो जा हैं जो नू सोचे अक यो घर मेरे ताण चाले है। छोट्या में भी दिमाग हो सके है, बड्ड्या में भी हो सके है। तो इसा इसा निर्णय लेवा ना तो बोल बतला के लेना चाहिए। दूसरा की बेटी पे स्कॉर्पियो जब मांगे, जब खुद की बेटी ना स्कॉर्पियो देण जोगे हो। हाँ। तो भाई साहब, सब तै हाथ जोड़ के प्रार्थना है, कति जमा कोई भी दान दहेज की बात ना करया करो, ना लेणा अच्छा अर ना देणा अच्छा। अर जब घणा ए अपणी बेटी तै किमे देण का जी करे ना, तो एक एक प्लाट कटवा दिया करो 50-50 गज का, उसका घर हो जाएगा। न्यू कहा करे, बेटी का ना पीहर ना सासरा, तो तीसरा घर वो उसका अपना हो जाएगा। हाँ, सही बात सै ना बेबे? न्यू कहनी। तो बस दान दहेज की टाल कर दियो।